डिंगल रसावल में आपरो गणमान्य स्वागत। आज निजर करूं एक जूनी बात, और जिण बात ने लिखी है साहित्य रा मूर्धन्य थांबा कविराज श्री ठाकर नाहरसिंह जी जसोल, जीव साटे जीव। बीकानेर रे आथूणा कोंकड़ माथे चारणां रो एक गांव दासोड़ी। इण गांव सूं जोधपुर राज रो कोंकड़ लागे। जोधपुर री हद में मिठड़ियो गांव आयोड़ो। सम्मत 1800 रे लगे टगे दासोड़ी में पेमो मां हुआ और वे जात रा बीठू हा और दासोड़ी परणायोड़ा हा। आपरा पति रे स्वर्गवास पछे संसार सूं माने विरक्ति वेगी और गांव छोड़ने आपरे खेत करनेल में ढोणी बाळन रह्या। खूब गायों राखे, वांरी सेवा करे और भगवान ने भजे। पेमा मां रे खेत सूं लगतो जोधपुर राज री सीमा में मिठड़िया गांव रे ठाकर कल्ला पातावत रो खेत। और उण रे ई धीणो धापो घणो और आपरी ढोणी में रे। कल्लो निपट कपूत और निबळो ठाकर। पेमा मां रा ढोर चरता चरता इण रे खेत में आ जावे तो पेमो रे ग्वाळियों सूं नित कजियो करे, झगड़ो करे और मूंडे आवे ज्यूं आवळ कावळ बोले और काण करने आपरा ढोर पेमा रे खेत में चरावे। पेमा मां रा ग्वाळिया पण कल्ला रे ग्वाळियों सूं लड़ाई करे के थारा ढोर लारे ऊभा रे ने चराओ, रुळा मत छोड़ो। कल्ला रा ग्वाळिया केवे, म्हारा ढोर तो यूं ही चरसे, म्हाने कुण पाले? यां दोनों कानी तीसू टचाटच चालवो करे। पेमा मां भारी खमा और आपरा ग्वाळियों ने केवे, आपणे चटी नी करणी, लारे ऊभा रे गाय ने चराओ, वांरी गायां आपां रे आवे तो पाछी हाक देओ और शांति राखो, आपां रे पड़ोसियों सूं तोड़नी नी और ज्यूं वे ज्यूं निभाओ। मीठड़िया कलजी री मीठ पेमा मां री गायां ऊपर। बख लागो तो फूटरी देख दो चार गावां ऊचकाय म्हारे सासरे भेज दूं, पण बख तो लागे ही नी। पेमा मां भगवान ने भजे और वचन सिद्ध, सो कलजी ने तो ओ डर है के चारण री बेटी और कठई बेराजी वे तो फटकार नी दे। एक दिन पेमा मां री गायां चरती चरती कलजी रे खेतों में गई परी। कलजी रा ग्वाळिया तो मौका री बाट देखता जता और पड़िया गायां रे लारे। आगे गायां तो गायां और लारे ग्वाळिया और लारे कलजी रा ग्वाळिया। पेमा मां रा ग्वाळिया आपरी गायों ने तांबड़ती तांबड़ती सुण वांरा कान ऊभा हुआ। देखे तो कलजी रा ग्वाळिया गायों रे लारे पड़्योड़ा ले जावे पड़्या। वे आपरी गेड़ियां लेन सामी गया, वांरी गायां ने ढाबी और ग्वाळियां री आपस में झोड़ हुई। हाको सुण पेमा मां आपरी झोंपड़ी सूं बारे आया, देखे तो ग्वाळिया आपस में लड़ीजे। बे खाता खाता पगलिया भरता पूगा ग्वालियों खने और समझा बुझा ने ठंडा करिया। इताक में तो बळती में पूळो नाखण ने गेड़ लियोड़ो हाथ में और कल्लो आय पूगो। वा मूंडा में आवे ज्यूं आवळ कावळ बोलण लागो। पेमा मां कल्ले ने समझायो, अरे ठाकरों, ढोर हा, चरता चरता आय गया खेत में, हमें नी आवण दूं। बात तो इतनी ज है, इण छोटी सी बात रे ऊपर आप इतरो कजियो करणो। अपणे ग्वालिया ने ढोर चरावे, अपांरा ग्वालिया तो ढोर चरावे, वांरे लारे अपां ही मूर्खता कर लेवां तो लड़ीजो तो फूटरा नी लागों। आप तो गांव धणी हो, मनखों ने चराओ, आप यूं कांई छोटी सी बात माथे इत्ता बेराजी होय रह्या हो। अरे, इणने थे छोटी सी बात कहो, ओ तो थां वाळा ग्वालिया हरामी है, जाणकर में म्हारो खेत बिगाड़े और करावणी चावे के ढोर म्हारी जमीन में तगड़े। आ ई कोई बात है? नितरो ओ फजीतो म्हारा सूं सहन नी वे। समझा दो थारे ग्वाळों ने, नी तो पछे बुरो वेला, पछे मने भूंडो मत कहीजो। पेमा मां रा ज्यों त्यों ठाकरों ने ठंडा करिया और आपरा ग्वालियों ने घर गायों ने ले और पाछा आपरी ढोणी गया। कलजी भी बड़बड़ करतो पाछो आपरी ढोणी बहिरो गयो। बादशाह बात आई गई, पार पड़ी, दोनों कानूं सूं थोड़ा दिन तक शांति रही। और हमें आया बरसाळे रा दिन, मेह बूठोड़ो, सीम में घणो घास, ढोर दौड़ता धापे, ग्वालिया नेचा सूं खेजड़ी रे नीचे छाया देख, पाणी री देवड़ी और गेड़ी कने मेल और पोती रो ओसिंगो लगाए, नेचा सूं सूता मौजां करे। गायां कने चरे, जोग सूं एक दिन पेमा मां रे गायां मां सूं एक टोगड़ी फंटी परी और कल्ला ठाकर री गायां रे टोळा भेळी गई। संझ्या रा ग्वालिया आपो आपरी गायां टोळे घरे पूगा, दुआळी री टाणे माणकी नाम री टोगड़ी गायब। गाय तोंबाड़े, पण टोगड़ी कठे नजर नी आवे। ग्वाळी घणा ही हाका मारिया, माणकी, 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 नोल गिया। गाय तोंबाड़े, पण टोगड़ी नी। ग्वाळियां ने भेम पड़ियो, टोगड़ी ठाकरों रे टोळा भेळी गई। अर एक जणो नाठो कल्लो जी री ढाणी जाय ने गायों रे बाड़ा कने ऊभो वे ने नोल करणा हेला पाड़िया, माणकी, माणकी, माणकी। अर बाड़ा सूं मांय टोगड़ी तोंबाड़ी, आ। ग्वाळियां में धेजो वे गयो के टोगड़ी तो अठे ही है। जाय ने ठाकरां ने ग्वाळियां ने कह्यो, भायां, म्हारी टोगड़ी आज थारी गायां भेळी आय गई, बाड़ा में ऊभी है अर म्हाने लाय दो। ठाकरां रा ग्वाळियां देखियो, आया बेटा आज बख में। कह्यो, किसी टोगड़ी? कठे कोई टोगड़ी नी है, जा अठे सूं, आयो है टोगड़ी लेवण ने। अरे भाई, गाय प्राह्योड़ी ऊभी है अर टोगड़ी थारे बाड़ा में है। मैं बोलाई जद आवाज दी है, तंबाड़ी है, हती की थारे इण बाड़ा में है, तू जिद मत कर और टोगड़ी लाय दे। कुण कहे ने किण बात री? अर ठाकरां ने ग्वाळियो तो नट्यो तो एड़ो नट्यो के पेमा मां रे ग्वाळां री बात सुणी नी। काठो कायो वे ने वो पाछो ढाणी जाय पेमा मां ने कह्यो के आपां री टोगड़ी ठाकरां री गायों भेळी गई परी अर ग्वाळिया देवे नी। सुणतां ही पेमा मां रे झाळ झाळ उठ गई। कह्यो, ठाकर एक चारणी टोगड़ी ली, ओ दुष्ट राजपूत है ईज नी। आपरा दो चार मिनखां ने ले पूगा ठाकरां री ढाणी, जाय ने कह्यो, म्हारी टोगड़ी देवो। ठाकर रा ग्वाळिया नट गया के अठे है ईज नी। पेमा मां घणा ही थोरा दोरा करिया, पण कुण कहे किण री बात। नटियो मूथो नैणसी, तो वो देण तलाक वाळी बात वे गई। पेमा मां वेफरिया अर उणने गुस्सो हो गयो। ठाकरों कहतो, टोगड़ी दे दो, नी तो हमें ओदो वेला। चारणां री बेटी री टोगड़ी थारे घरे नी खटे, और ध्यान राखजो। कलजीभी छेला आखर कहता बोल्या, जा, जा, धमकियां देण आळी आई है अठे, थां चारणां री भोपा डबरी अठे नी चाले। अर अवळ कावळ खरा आखर बोल्या, लारे जातां कह्यो के जा, वाड़ा में जाय ने थारी खुद री आंख्यां सूं देख ले, टोगड़ी है के नी। मां आपरा मिनखां नूं ले पूगा बाड़ा में, आगे जाय ने देखो तो ठाकरां रे गायों रे बीच में वां री टोगड़ी मर्योड़ी पड़ी। टोगड़ी री आ गत देख मां बोल्या, अरे, अरे, कसाई, म्हारी टोगड़की ने तैं मार नोखी, थोड़ी दया ही नी आई, दुष्ट। अरे, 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 झरर, झरर, झरर रोवण लागा। टोगड़ी ने ऊंचाय आप वैर हुआ, लारे लारे ग्वाळिया हुआ, चालवा जावे, चालता जावे अर रोता जावे। पेमा मां री ढाणी अर मिठड़िया रे बिचाळे एक तळाई आवे, उण तळाई री पाळ माथे जाय टोगड़ी ने धरती ऊपर सुवाणी, खुद रो विकराळ रूप वेग्यो, आंख्यां सूं खीरा बरसे, शरीर थर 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 धूजवा लागो। ग्वाळिया मां रो रूप देख थापकीज गया। ग्वाळियां ने देखता देखता मां टोगड़ी ने आपरे खोळा में लेन बैठ गया। कल्ला ने श्राप दियो के तू कोढ़ियो वे मरेला, तू निर्वंश जासी, और जो भी थारी गादी बैठेला वो पण मरसी। थारे रावळे में कदे ही चार सुहागणां साथे भेळी नी रहेला। और ज्यूं देखे ज्यूं अपणे आप अग्नि प्रकट वे गई और मां और टोगड़ी दोनों साथे ही स्वर्ग सिधाया। आज भी मिठड़िया रे ठाकरां ऊपर मां रे सराप रो असर है। मिठड़िया री तळाई में आथूणी पाळ ऊपर खंभी ऊभी है। आए चौमासे सूं पहला गांव वाळा उण खंभी ऊपर झूंपड़ी बणावे। इणमें ठाकरां रे परिवार रो भी एक माणस आपरी भागीदारी निभावे। जिण बरस कोई कारण सूं मां री खंभी ऊपर झूंपड़ी नी बणे, उण बरस मिठड़िया ऊपर मेह नी बरसे, भयंकर काळ पड़े। इण साख रो श्री गिरधरदान जी रतनू महाकवि दासोड़ी वाळां बणायोड़ो एक भुजंगी छंद इण तरह के है। पेमा जस रा दूहा है। चारण धर्म चितारणी कारण बछिए काज। विष हथी वरण वण बाहरू लीपे मां रख लाज। पात धर्म हद पाळणी इल बात अभंग। गात काळे री गाळणी रंग मां पेमा रंग। लियो कले रखवाळ ल्वारियो छतरी पण हद छंड। कियो जमर किण जिण कारणे महीपात धर्म मंड। मिठड़िये ठाकर मणो पातावत कल्याण, जिण ऊपर कोपी जबर पेमा धन रख पाण। मिठड़िये मिड़ियो कांकड़ी लग अड़ियो कलो, सांप्रत एक सड़ियो विरचे चारण विष हथ। विमल कथा जग में बचे आई रचे उछरंग, सझे प्रवाड़ा संभव्या मानव रचे भुजंग। अर भुजंगी छंद गिरधरदान जी रतनू दासोड़ी रो बणायोड़ो। दासोड़ा पे मल्ला मात पाता जसामी, जपूं आपरो जाप हूँ अंतरजामी, दयाली मुझ काय बवैण दीजै, लजा राख आही तुझ ओट लीजै। दीपे देव दासोड़िया देख दाता, मयाली ही को सासणा माम माता, पगु प्रण पुणु धर्म पे हालणी धैन पाळे, रजा राख मैया जुरैया रुखाळे, बठे खेत बोकरण नेत बाजे इढाली उठे गोळ रे आप राजे थयो धैन व थाट निराट थयो चरे बाछड़ा कूदता लील चारो। नमो ढोकड़ी जेत ढाणी निबासे पुणा मीठड़ो गाँव वो सीम बासे सुणा योथरो भौम कल्लो जसमी हिवा चोर वो ढोर पातो हरामी। भाई मीठड़ाधीश री गाय बोली, भलां बाछड़ी ले गई साथ, भली इम आयन ने बात, टाबरां जाखी रही ना अमीणा, भोजां पाण राखी जदे मावड़ी, गाड़ियां जोत लीधी जद संग, सगे संत ले बार बेहीज सीधी धरा मां, मां मन्ना राखणी धाड़, धाड़ा मणो ठाकरां आविया दीह, माड़ा मदे आखियो ठाकरां दीह माही, अठे बाछड़ी एक अमाज आई। करूं साध धण्या इम कान, कीजे दखूं दूधियो केरड़ो हेर, दीजे नकु आप रे एम वो भार, नालो भला पात वो प्रीत सूं मीट, भाळो छतो रावळो बिद्र है नाय, छानू मेले बाछड़ी मुझ एहसान मानूं। कल्ले सांभळी बात सूं क्रोध कीधो लखां पूत, पाधे बुरो काब दीधो किसी बाछड़ी तू जेरी बात, केड़ी अली उचरी आज ने एथ, एड़ी भला चारणी वेण सूं कूड़ भाखे, रंको केरड़ो रावळ कुण राखे अठे आकरो, क्रोध में चाल आई, दखो ठाकर ने घर में डराई। तवा चाकरां चारणी नीते तोरा, ये आखरों धीज वे पेख ओरा, कल्ले ताकरां मातर सूं ओम किनी, लगे हाथ बुलाए थूं मोत लिनी, हुआ मीठड़ाधीश धर्म हीनो, कल्ले सांकड़ा ऊपर वाद कीनो, छत्री नीत सूं एम छाड़े मड़ राख ली टोघड़ी दूठ मांडे। जदे मात वो जाणिया दूठ जूठो, छतो डोकरी धीर गंभीर झूठो, बणी बाघणी वेण ए जेम जावे मही तू झेरी ल्वार की नाथ मावे, नमो रीस सूं फाणा रा धीस रोपे कराती जिमा केरड़े काप, कभे अम्बा दूठी कल्ले नहीं श्राप, आथी पूर्ण पाए पे कारण कोड पापी। कृपाली जदे बाछ में साध दीधो, दखां भळ की विगत जाब दीनो, जदे मावड़ी जैण री पीड़ जाणी, पड़्यो भूल सूं दूठ रे हाथ पाणी, उणी बेर अंबा कर रूप इख्यो, पृथ्वी ल्वार की गात निर्जीव पेख्यो। उणी बेर हाथां जद माता उठाड़ी, तगा लगाड़ी उणी जैन अंकाल लाड़ी। लंब हाथ ऊभा तणो पंथ लीनो, कराली खपा केविया नाम कीनो, चवा चारणा नीर तहीज चढ़्यो, बड़ा जात रो मान तहीज बढ़ायो। धरा धारणी भीर तू ही धजाली, वसुंधा पिया वृद्ध तही वृद्धाली, सह सारण काज तू ही रुखाली, सगो साजला सांभले आ अंताली। भला भाण वारित सूं भव राखी, सको बाज भांताज अदित साखी, जुग माय सूं थारो हो जस जावे, पढ़े दास प्रघाल वे मान पावे। थयो सासण आसरो एक थारो, नमो सेवैया तार सारा निभरो, उजाळे अंधारे भय भीर आई, नमो भूतड़ा प्रेतड़ा तू भगाई, कितो काटिया जात रा तेज कीवी, दिशा शूल रे मूल में मौज देवी, पुनि केतला सूर लिफाल पोया, खड़ो राख तारा तही वंश खोया। रढ़ाली नमो पे मल्लाए, मैं रूठी जिकी बात न जाणियो लेस झूठी, कल्ले रा पछताए दासीस कुट्यो, पुणो पीछियो पाप न पाप फुट्यो, अखा पे मल्ला तू झेरी आण आई, वसुधा करे बात थारी बड़ाई। गुणीधार विश्वास ऋतु गावे, उवे सांभ बेणा अध हेल आवे, चढ़े चारणी वेग तोने इतारो, हमें एक आधार धणी हमारा, रहे पोतरा ऊपर मात राजी, बणी राखजे रेण वो हाथ बाजी। तही मालणा मोगला गेल माही, तू ही खुबड़ी रूप वेदेत खाही, तू ही देवता राजला चंदू देमो, सुणी सेल लब्बा कला शीला जमा। दीपे थान दासोड़ी आप देवी, सज सेवक सायता साध देवी, जसा बोल वो गिद्धियो दास जपे, अभय दान वा पेमलो आय आपे छपे। पेमल दे इल प्रगट प्रगल मरजादा पाली, शशियल सूरज साख बल बल जात उजाली। वसुधा कीरत बात खड़ा दल शूल खपाणी, धना बहार अंधार धरा ऊपर धणियाणी। मेटणी कलो मरजाद कज 9 लाख साथे निशरी, गिधियो शरण तोरी गहे विष हथी मत विसरी।